Hello guys. Welcome back. Welcome back to YouTube channel. YouTube channel. ए, पूरी अंग्रेजण हो रही है। मेरी बेटी अंग्रेजण, माँ भी, माँ अंग्रेजण कोनी होगा। आजकल मम्मी पूरा रोस्ट कर रही है। Roasting level increasing day by day. Mummy का रोस्टिंग चैनल खोलना पड़ेगा। और कैसा लग रहा है आपको, आपकी बेटी का रिश्ता हो गया है? मेरे को बहुत अच्छा लग रहा है, मेरी बेटी का रिश्ता हो गया, दिल खुश हो गया, टेंशन कम हुई है जिंदगी में। बाल स्ट्रेट। दुख बहुत, दुख, बाल स्ट्रेट कब कराओगे? बड़ा रिश्ता कर दिया ना नी, भड़कबाजी टेंशन बहुत दई है लोगों ने, बहुत ज्यादा दई है। हाँ, मैं क्या कह रही थी, इसका रोस्टिंग लेवल नेक्स्ट लेवल हो रहा है आजकल। बचपन तै ही था, बचपन तै ही। इब वापिस आ गया। ना, बचपन तै ही मेरा के है, तेरा मामा था नी, सारे तेरे मामा नू कहा करदे, नाच पहला, फिर तन्नै 1 रुपया देवांगे। पहला तो रुपया बहुत बड़ी बात होया करदी, पहला रुपया बहुत बड़ी बात होया करदी। इतना नाच्या करदी, इतना नाच्या करदी, बहुत ज्यादा। ऊंचाणा गई, ऊंचाणा भी सुनारी, तेरी मौसी सुनारी है नी, उसका पांच छोरे हैं। और सारे के सारे पड़ोसियां ने भी बहम लग गया था, जमा नू पड़ोसी भी नू कहंदे, नाचिए, नाचिए, सारी दुनिया फैन हो गई थी बचपन में भी। फैन तो होंगे। बचपन में भी इतनी नाच्या करदी, जमा नू कति खुश इतनी रहा करदी, बहुत ज्यादा। और मेरी कितनी याद आई तन्नै? बहुत ज्यादा। अच्छा। इब की बार ज्यादा याद आएगी, क्योंकि घणे दिनां में आई, इब की बार तो दिल दहल गया। 2 महीने तो I think cross कर गई। क्योंकि एक महीना तो इंटर्नशिप का ही था। एक मंथ ही हो गया। उससे अपनी इंटर्नशिप से पहला कितने दिन थे? मतलब? इंटर्नशिप से पहला कितने दिन स्टे करा था ना वहाँ? तब करया, बेरा नहीं, भूल गई मैं तो। फिर भी महीना। ना, एक महीना ही तो रही है उड़ा, एक महीना। हाँ, वही 2-3 महीने समथिंग हो गया, मतलब कुछ ज्यादा ही हो गया अब की बार। हाँ, क्यों, थारा जी नहीं लग गया? तो जी नहीं लग गया, दिल मतलब कि उड़ उड़ हो गया। नू हो गया जो अपनी बेटी के धोरै भाज ले। बहुत ज्यादा। देख कितनी चालाक मेरी मम्मी, मम्मी ने माइक छिपो दिया। दिखाणा था के ला? ना, दिखाणा कोनी, मतलब यो दिमाग होया करै नेचुरली। सिंपल माई। एक बार तो रसोई में बड़ कै जमा कालजा सा लिकड़ गया, रोण लागी। फिर मैंने चुपचाप पतली सी अजीब सी होगी ना आंसू पूंझी। अरे गर्मी ज्यादा है। कमजोर सी, पायल सुथरी होगी। सही है। ये ना मेरी बेटी ना बहुत, बहुत सारा दिन व्लॉग में कर दी, बहुत दुख देखे बेचारी ने जिंदगी में। के करेगी ब्याह करके। चलो गाइस, इब देखेंगे के करेगी ब्याह करके। बस भांजी जाऊं थी। ओ तो इब्बी भी जावे। हाँ, तो और गंदे आदमी है जो इब्बी भी जावे भांजी तो। जो कोई किसी के चढ़दी बेला काटे नी, वो सबसे गंदे इंसान है। और उननै, मेरा मानना तो यो है, उननै अपना नेचर बदल लेना चाहिए। एट the and ये सिचुएशन और ये गंदगी बिल्कुल भी नहीं फैलानी चाहिए। ये तो कर्म का दौर है, दोबारा फिर उनकी जिंदगी में भी आ सकै। एट the and ये सिचुएशन हुई कि मुझे मेरे भाग्य का मिला। ये भांजी आता तो कदे नहीं, मतलब। हाँ, मतलब इस रिश्ते में भांजी मारन लग रहे थे लोग, लोगों का बिल्कुल शर्म नहीं है। तो से कि रिश्ता कभी कहीं भी नहीं हो सकता था, बस मुझे मेरे भाग्य का मिला बस। और जबकि उन्हां न्यू बेरा अक भी रिश्ता जुड़ने के बाद मान ले रोज ना, कभी कभार तो किसी न किसी कदे न कदे तो बात होई है उनके साथ भी। मम्मी पूरी हिंदी बोलने की कोशिश कर रही है, लेकिन बोली नहीं जा रही। इब्बे गेस्ट आ रहे थे, के कहूँ थी पायल, मम्मी? घ्यो रोज दे। और रोज दे, और नो तो देखण खातर तो इधर रखे, पीने खातर है। पता नहीं क्यूकर रोस्ट करती, क्या कहती थी? न्यू को दे, मखा जी देखण खातर कोनी दिया, मखा खाण खातर दिया है, खाने के लिए दिया और पीने के लिए दिया, पी के जाओ जी सारा। हाँ, किसी ने कुछ नहीं खाया, नू का नू पड़्या। दिखाऊँ मैं आप लोगों तै गाइस, ये देखो, किसी ने कुछ नहीं खाया। हमने तो अपनी तरफ तो पूरी खातिरदारी करी थी। हाँ, अच्छे थे बच्चे भी, अच्छे थे। बच्चे बहुत अच्छे थे, बच्चे बहुत प्यारे बच्चे थे, बहुत रिस्पेक्ट कर रहे थे मेरी तो। और ज्यादा जी ने, ज्यादा जी ने कर लिया था। हमारे गांव में आवेगी। और उनका जाना जी नहीं करे था, अच्छा बोले, प्यारे बोले, मतलब कि। उसके बाद हम पायल के लिए लहंगा देखने गए, लेकिन ये इसके साइज़ का ही नहीं था, इसको आ ही नहीं रहा था और ये 1 लाख रुपए का था। फिर हम वापस आ गए। फिर उसके बाद हमने टिक्की खाई, मैंने और पायल ने, 40 रुपीज़ की ली थी हाफ, और बहुत टेस्टी थी भाई, बहुत टेस्टी। मतलब ये रामलाल चौक पे बीबा स्टोर के सामने है ये। गोलगप्पे कुछ खास नहीं थे, बट टिक्की तो ओ my God, इतनी क्रंची, इतनी टेस्टी, इतनी यम्मी, मतलब अभी भी मेरे मुंह में पानी आ रहा है यार। फिर उसके बाद पायल का मन कर गया था इडली खाने का, फिर हमने इडली खाई। फिर उसके बाद हम पेटी देखने गए, पायल के लिए हमने पेटी बनवाई है ना। यू इसके ऊपर और भी करोगे के? हाँ, ये तो सही बना दी फिर आपने। हाँ, तो बढ़िया तैयार कर दिया तो। हाँ? ले। देखण आई थी, हाँ, यही है क्या? यही है, सही है, देख कलर तो मैं एक नंबर का। सही है, सही है ना? बढ़िया है। न्यू न्यू बनाए हैं सब, क्या नहीं, यूरो को न्यू। न्यू का नहीं बेटा, जो करे, देखो तो सारे ठीक है। ये यू है, जो कर न्यू न्यू होना चाहिए था, यू खड़्या खड़्या क्यों छोड़्या? यो आंटी न्यू है, राख रहे हो तो। यू थोड़ा और इसका होना चाहिए था, थोड़ा थोड़ा सा। फिर ये पाछे ऊपर पड़ा है। अच्छा, अच्छा, देख, देखो, वो हो रही सफाई में। वो लाग रही न्यू। ना, वो तो पैंट ठीक है, उस तरह है। ना, पैंट तो उस तक को लागदी भाई, देखिए कितना वो उधर किधर तक करवा सही है। पैंट का कोनी। या पुरानी ठीक है? पुरानी ठीक। हाँ, सही है, फिर आज पहुंचा दियो। बन गई, पूरी प्रिपेयर है। हाँ, जब शाम का फोन आओ तो पहुंचा दियो। अच्छा, अच्छा, मेरे जा रहे हो, मैंने सही है, पसंद आई हमको। और you pant तो उतर गया थोड़ा, यू भी करवाया जाए, करवाए। चले। सुथरा काम। और हाँ, तो ठीक है। और वहाँ ना, ये यू क्यों है हमें? आंटी, यो करा दे, तो गेट फिट करा दे, जब वो ठीक है। पुराना मेरे का भी। इसने भी सही करो, यू न्यू परदेश में लोहा, अड़े तक। खाली है के? हाँ, खाली है, देखो। है ना? तो यार, हाँ, खोली। मम्मी ने कुर्सी पे सब्जी धर के चाल पड़ी, न्यू का सब्जी। हेलो। हाँ, हाँ, आओ बेटा, आओ बेटा। उसके बाद हमने अपने जितने भी ये बल्ब छोटे छोटे ख़राब हो रखे थे, फ्यूज़ हो रखे थे, ये ठीक करवाए। तो ये आए 1000 रुपये के और अंकल ने 300 रुपये लिए इनको ठीक करने के लिए। और यहाँ नए घर के भी चेंज कराए, मतलब काफ़ी ज़्यादा ऐसे चसबुस चसबुस कर रहे थे, तो फिर ऐसे सब कुछ ठीक हो गया। और शादी का है ना यार, तो बहुत सारा काम है, बहुत सारा काम करना है, बहुत सारा पेंट कराना है, रिपेयरिंग करानी है। के था ये? माही का ही तो। मान्यो कह रही, मखा मिस्त्री लाए थे दरियापुर के, बलवान नाम था। हाँ। कम से कम 30-35 हजार का काम अधूरा छोड़ गया। हाँ। और उसके करतूत याड़े को देखिए, न्यू पूरा दूसरे पर लगवा, बाद में इतना सुराख था, इतना छोड़ गया। और ऊपर जाकर दिखाऊंगी, बाथरूम बनवाई, इतना लेंटर तो इतना जगह छूट रही, दिखाऊंगी इतना, फिर देखिए तू, ऐसा गंदा काम करका गया ढेड। अरे चले तो बटन चौका नहीं दोबारा घर में, इसे से गंदे का तो कोसड़े मारो मुंह पर सीधे। क्या करा, रात देखा पैर दर्द कर रहा था। और बेबे मोटे के ऊपर जो बना कर है नहीं, किसी के बच्चे नहीं गिरा, वो छोड़ गया गेट, जो लिप्या कर है नहीं, गेट लगने के बाद में कोड़े वहाँ छोड़ गया। कम से कम 35 हजार का काम और किसे ते पीछे देगा, 35 हजार के और किसे पे करवाया। इसे से गंदे आदमी जब तो मां बढ़ जाए, अभी मार तो दे दो ठेका, ठेका लेने के बाद रुपये पहला ले जाए। अब विश्वास रखो, हमने इतना काम कर दिया, यू भी कर देंगे। और फिर दोबारा करण खातर आए, उन्होंने के काम क्यों रहा कराया, चार पांच मिस्त्री लाए बदल बदल का, जब जाकर काम बढ़िया। अभी हम जा रहे हैं बैंक और कुछ पैसे लेने, क्योंकि पायल का सामान लेके आना है, तो 1 लाख रुपए निकलवाएंगे बैंक से। तो अभी बैंक जाएंगे हम। और काफ़ी नेगेटिव कमेंट आ रहे हैं आपकी पायल की व्लॉग्स पे। क्यों? ये आ रहे हैं कि इसको शादी की ज़्यादा जल्दी हो रही है, पढ़ लिख के करियर बना लेती तो इतना स्ट्रगल नहीं करना पड़ता। तो इस पे आप क्या कहना चाहोगी? इसके बाबत मैं न्यू कहना चाहूँ, वही बात फेर आ ली, के कहना चाहूँ मैं? मेरी मम्मी भी लाइक, के कहना चाहूँ मैं? कोई बात नहीं, कुछ मत कहो तू, तू चुप रहो। यार देखो, सबकी अपनी अपनी लाइफ होवा है, सबकी अपनी अपनी पसंद होवा है ना मम्मी। किसी ने अपनी लाइफ में कुछ बनना होवे, किसी ने ब्याह करके अपना बच्चे पैदा करने होवे। हाँ, और सबकी अपनी अपनी पसंद है। किसी की किस्मत की लिखी हुई कोई नहीं मेट सकता। या आगे जाकर ना लग जाएगी नौकरी, इसका दिल टिक जाएगा। लोगां ने भी तो दिल उखाड़ दिया, लोगां ने इतनी बांझी मारी है, इतना दिल दुखी करया, इतने खून के आंसू रोई हूँ, कोई माँ धरती पर रोई नहीं होगी जितना मैं रोई हूँ इसके ब्याह ने लेकर। ना तो आदमी का साथ था। एक लास्ट में फिर क्या मैं गेल भाई खड़े होया। मन्ने कहा, "भाई, इज्जत तो अपना मेरी बेटी के पीले हाथ करवा दे।" अगला इब दिल तै खड़्या गेल। इब मामी से तो नहीं, अक भी माँ बुराई करेंगे। न्यू तो नहीं भी कोई झूठ नहीं बोल्या करता जीवन में, झूठ किसी का माँ बाप नहीं होंदा। तो इस करके इब ब्याह तो करना ही पड़ेगा, वही बात है, टेंशन कम हो जाएगी, फिर अपना काजल की रह जाएगी। और घर में आदमी भी जुड़ेगा। घर में आदमी जुड़ गया, थोड़ी बार खातर हाथ में लेने ना आ रही बीमारी में, अपने ने लेकर किते रही हो, थोड़ी नू तो है एक बीमारा है, सब आवे दिखा रही बीमारी में तो, रिश्तेदारी फटाक देसी आ जा है। और रिश्तेदारी जुड़ गई। रिश्तेदारी जुड़ गई, सब तो बड़ी खुशी की बात यह है कि रिश्तेदारी जुड़ गई। और इस बात ने लेकर न्यू है कि भी किसी बच्चे की कुंडली में न्यू है कि भी आगे जाकर इसका करियर बन जाएगा। मान ले तो याड़ा बन नहीं रहा करियर। और वो भी मैं बहुत ज़्यादा पब्लिक ने इतनी परेशान करी, इतनी खून के आंसू रोई, तो इस करके या जल्दी है कि भी मैं पायल की शादी कर दूँ। लोगों ने इतनी बांझी मारी, इतनी बांझी मारी, बहुत ज़्यादा। सर के नस भी पाटन रवा 24 घंटे का तीनों। और लोग इतनी बांझी सोचे थे कि भाई बिन बाप भाई की के दहेज देंगे, के सामान देंगे, के ही करेंगे। हाँ, अक भी लोग नू सोच रहे थे, अक भी इनके बस का तो कुछ को नहीं, माँ बेटी कुछ नहीं कर पाऊंगी जिंदगी में। अपना पैदा कर रखे, अपने जमे हुए ना सब करा है। ये सबसे बड़ी बात यह है, बाप का साथ नहीं था बिल्कुल भी, ना इनके चाचे ताऊआ का, किसी का साथ नहीं। कल्ली ना जिंदगी में एड़े तक आई हूँ मैं, कल्ली जिंदगी में संघर्ष करके बहुत ज़्यादा, बहुते ज़्यादा संघर्ष करया। और बहुते ज़्यादा आजकल ईमानदारी का ज़माना कोनी, ना साफ आत्मा का ज़माना। इसलिए खून के आंसू इतने रोई हूँ, इतने रोई हूँ, इतने रोई, जितने सर के बाल थोड़े पड़ जाएंगे, फिर खून के आंसू कम नहीं। खून के आंसू इतने रोई हूँ बहुत ज़्यादा, जीवन में बहुत दिल दुखी रहा है। पब्लिक की वजह से कितनी बांझी मारी, बिघन की बांझी, बांझी मारी है कति। ये सब ना मान ले पूरे मतलब में सब ना बेरा, या बात मैं बार बार रिपीट नहीं करना चाहती। दो छोरी पढ़ाई लिखाई लंगोटी की पक्की, और के अगला मेडिकल करवावेगा अगला थोड़ी बार खातर, सारा कुछ सही तो है, लेकिन लोगां ने बांझी ये छोरियां ने वीडियो वाडियो बना ली बुरशट पहर के, लोगां ने वो कच्छा की वीडियो ऐड कर कर नू दिखावा जड़ा रिश्ता बना। देखो या तो इतनी गंदी छोरी है भाई, बुरशट कच्छे पहर के वीडियो बनावे, गंदी साबित करे। छोटे कपड़े पहरन आलियां ने नू कहा है भाई, कच्छे में बुरशट में वीडियो बनाई है तो गंदी छोरी है। तो वा कच्छे की पहरया करा कच्छे बच्चे, वा वीडियो निकाल के आगे के आगे शेयर कर दी सारी बिरादरी में। अक भी देखो इसकी लड़की गंदी है, छोटे कपड़े में वीडियो बनावे। और उनमें यू दिमाग कोनी अक भाई कदे भी छोटे कपड़े तै बच्चा गलत सही करैक्टर नहीं होंदा। सही करैक्टर तो सब ना दिखा, सबका समझण खातर सिर है और देखण खातर आँख है। आजकल कोई पागल कोनी, देख देख साथ नू बता दे, यो बच्चा सही है, गलत है, किसी के कहने की कोई जरूरत कोनी पड़ती। एक जुकर काजल के बाबत भी, भाई मान ले वा प्रेरणा मिली इसने काजल ने, उसके बाबत भी बच्चा ने अपने आप ही कमेंट कर दिए, अक भी काजल साफ आत्मा की है, काजल जो बोला सच बोला है, और काजल ने तो उसकी स्टोरी लाई, जो भी करया, इसके मन में कोई पाप नहीं था। दोस्ती में भी लॉस और मतलब कि फ़ायदा नहीं देखना चाहिए। दोस्ती तो दोस्ती होवा है। कृष्ण भगवान और सुदामा की कितनी गहरी दोस्ती थी। जब दोस्ती होगी, दोस्ती का नाम क्या हुआ है? दोस्ती तो दोस्ती होवा है। दिल तै दोस्ती के रखी तो हो जा, तो कोई निभा ले और कोई ना निभावा दिल तै। इसलिए मेरी दो छोरी हैं, पेट पाप कोनी, मन इनका साफ है और बिल्कुल भी फिर लेकिन ये नहीं बेरा भी अगला मन में के लेकर बैठा दूसरा आदमी, दूसरा नहीं बल्कि पब्लिक आपको बता दे, मन्ने बताने की कोई ज़रूरत कोनी, ना मन्ने सफाई देने की ज़रूरत। जिसे मेरे बच्चे हैं सब ने दिखा है। और कदे भी, कदे भी मन्ने जुकर मैं न्यू सोचूं थी भी मन्ने रिश्ते खराब कर लिए पायल के ब्याह नै लेकै। भाई मान ले मन्ने भी थोड़ा गलत सलत बोल्या है, दुखी होकै बोल्या हूँ नी, क्योंकि मैं खून के आंसू रो रही थी, सब भांजी मार रहे थे, मेरी छोरी शादी के लायक हो रही थी, कोई सपोर्ट नहीं कर रहा था। तो एक माँ नै कल्ली नै बहुत मुश्किल हो जाए, जिसके पेट तै बेटे नै जन्म नहीं ले राख्या, जो दुख सुख में भाज्जै अक भी माँ मैं तेरे गेल खड़्या। इब एक छोरी या भी अपणा करियर बणावै, पढ़ाई करै, अक के के करै, मान ले फिर भी जुकर सुकर होकै साथ खड़ी काजल भी। अपणी माँ का साथ दे रही एक बेटा बणकै। काजल है, या भी बाळक ए है बेचारी, या कौण सा घणी बड़ी है। या भी अपणा साथ दे रही अपणी माँ का एक बेटा बणकै ना। तो अपणे सुथरे सुथरे कमेंट करया करो अर काजल नै लाइक शेयर करया करो। थारा कुछ नहीं जाणा, थारा कुछ नहीं जाणा भाई, लाइक शेयर करया तै कुछ नहीं जाणा। अर काजल की जिंदगी बण जाएगी, थारा ऊपर इसके हाथ होगा, आशीर्वाद होगा। थारी वजह तै थम यहाँ तक लेकै आए, इसके आगे तक भी लेकै जाओ काजल नै, आगे तक भी लेकै जाओ। ये जिनका माँ है, बाप है, भाई है, उननै तो थम जो फुकरे बच्चे हैं, फुकरे समझो के ना कह हैं, जिनका माँ बाप भाई सारे लाग रहे पुलिस फौज में, उननै तो थम सपोर्ट करो। और जिसका आगे नहीं पाछे नहीं, हैं, जिनका तले धरती ऊपर राम, उसनै थम अनफॉलो मारो। मैं इंस्टाग्राम तै भी बोलूँ हूँ या बात, इंस्टाग्राम वाले तै भी बोल रही है बात मैं। जो हाई फाई बच्चे हैं, जिनकै लाई आग नहीं लगती, उननै तो थम आसमान में लेकर जाण लाग रहे, चढ़ाओ हो, और जो गरीब बच्चा है उसनै थम मिट्टी में मिलाओ। गलत चीज़ है या तो, बहुत ज़्यादा गलत है। अरे ये हरियाणा के हैं जो भी हैं, ये वीडियो बणावै छोरी छोरे, काजल नै तो कोई देख कर राजी कोनी, मेरी छोरी तो कोनी किसी नै देख कर जलदी न्यू। भाई मान ले, न्यू या तो कोनी न्यू भी कोई किसी की वीडियो ना देखणी, वीडियो भी देखै, लाइक भी करै, शेयर भी करै, मेरे बाळक भी तो करै है। जब ये म्हारे आगे आंदी होंगी, हाँ? कमेंट भी करूँगा, हाँ। कमेंट भी, वीडियो है। कमेंट भी करा, हम भी देखा, मैं माँ हूँ, मैं भी फोन ले रही हूँ बड़ा, मैं भी देखूँ, मैं भी जिसा मन्नै आवै करणा, इतनी पढ़ी लिखी तो सूं नी, मैं भी वो लाल लाल दिल का बटन न्यू लाल लाल दबा दूँ, मैं भी दबाऊँ। इब न्यू बता के सारी काजल थोड़ी है, मैं बाहर के आके सबके दबाऊँ, न्यू लाल लाल करूँ, मेरा फोन चेक कर लियो। मैंने बागेश्वर धाम की भी सारी वीडियो लाइक कर रखी। शेयर सार का तो मन्नै बेरा न्यू लाल लाल न्यू करूँगी मैं, बैठ कर ना ठाली टेम में। और औरां की भी जोर से अच्छी लाग्गै, हंसी की, मजाक की, जो सही लाग्गै, उनकी सबके न्यू कर दूँ मैं। और मन्नै इस तै फालतू कुछ करणा आंदा नहीं, ना मैं इतनी पढ़ी लिखी, ठीक है। और मन्नै तो यू कर्म करणा ही था, मैंने तो बता ए दी थी कि भी मैं अपणा कर्म करके दम लेऊंगी। मैंने एक बात सोच रखी थी, जुकर मेरे पेट तै मेरे बाळक लिकड़े हैं नी, बस मेरी यही सोच थी कि भी मैं न्यू के न्यू ना अगला जो लड़का है नी जिसके साथ शादी करूँ, उस तक पहुँचाणा मेरा एक कर्म था, बस। टोटा नफा घाटा सब ये तो चलदी रहवै जिंदगी में, इन चीजां नै कोई नहीं पूछै। तो इस करके ये अपणा कर्म कर रही हूँ मैं, और अपणा ब्याह हो जाएगा, आगे जाकर पढ़ो लिखो, कुछ करो, अगली की मर्जी, कुछ ए करो। फिर मन्नै तो नी न्यू भड़कबाजी रहूँगी, मैं कल्ली लुगाई कड़ै ठा ठा के फिरूँ, कड़ै के के करूँ, मेरा कितना दुखी हूँ मैं। बल्कि बहुत पहले हो जाना चाहिए था पायल का ब्याह। और इसलिए रिश्ते में थोड़ा दिक्कतबाजी आई, रिश्ते में हमने झगड़ा करण नै दिमाग में दौरे तो पड़ते नहीं पागलपन के, हमने इसलिए म्हारा थोड़ा कही सुनी होगी, और उसके लिए मैं माफ़ी मांगू भाई, जो किसे तै भी जल्दीबाजी में मतलब गलत मान ले, फिर भी उम्र भी तो चोखी हो रही छोरी की, शादी जोगी हो रही है छोरी। इब तो बता ए दे कै साल की हो रही। आहो, बता ए दे, मान ले 25-26 साल की है छोरी। हमारे में तो 15-16 की का ही ब्याह करदा है, तो मान ले उम्र भी तो है नी, उम्र भी तो देखो। तो इस करके भड़कबाजी बहुत ज़्यादा है, बहुत ज़्यादा जीवन में। तो इस करके थम उल्टा पलटा ना सोच्या करो, भगवान के नाम लिया करो और भगवान में ज़्यादा ध्यान ला करो और गरीब बाळक नै सपोर्ट करो, सपोर्ट। मैं माँ बोलूँ हूँ काजल की, सपोर्ट करो, सपोर्ट काजल नै। और इसनै पहुँचाओ ओड़े तक। और ये जो है, मान ले, अगर कदे भी गलती तै काजल नै भी किसे तै कुछ बोल्या है छो में वीडियो में, तो उसके लिए मैं गलती की माफ़ी मांगू हूँ, अगर कदे गलती तै कोई बात बोली है तो। असल तो बोले नहीं, ऐसा हो नहीं सकता कि बोली होगी। अगर कदे गलती तै लिकड़ भी गई तो उसके लिए मैं माफ़ी मांगू हूँ। और काजल नै सपोर्ट करो अपनी छोटी बेबे समझ कै। या भी बाळक ए है थारी, ये बेबे है या भी। इसमें लाइक शेयर करण में थारा कुछ हांगा नहीं लागा। अरे भाई, आपनै बोलूँ इंस्टाग्राम आळो, मेरी छोरी की आईडी खोल दो। जिसनै आईडी बंद करवा राखी नी, वो नरक में जाएगा, नरक में जाएगा वो। जिसनै आईडी बंद करवाई है छोरी की, इब तक के तो 20-30 मिलियन हो जाण दे। के बेरा किसनै आईडी बंद करवा राखी, रुक रही है, उस दिन की चाल ए नहीं रही। मान ले दुखी नै दुखी ना करो, सही बताऊँ मैं आपनै, दुखी नै कदे दुखी नहीं करो, फिर इसे भगवान किसे काम के नहीं। जो मान ले भगवान के बंदे नै लोग दुखी कर रहे हैं, तो ये आदमी किसे काम के नहीं, ना इनका दिमाग काम का, ना ये आदमी काम के, और ना ये छोरे काम के, ना ये छोरी, ना ये लोग, ना ये लुगाई, सारे सौदे आ लिए। जो मान ले दुखी बच्चे नै दुखी करै, ऐसा नहीं करना चाहिए कभी भी। और इंस्टाग्राम वाले को भी बोलूँ हूँ भाई, काजल की आईडी खोल दो। मान ले तक के तो इसके 10-20 मिलियन हो जाण दे, और उस कमे कम चाल रही है, किसे नै कुछ करवा राख्या, जळदे बुझदे ना। जळा बुझा है, सारा कुछ दिखण लाग रहा, सब नै दिखा है, सब नै दिखा है। अक भी आपो आप दिक्कत हो रही लोगां नै। न्यू सोचां कदे काजल आगे बिक जा, आगे बिक जा। या किस्मत में लिखवा के ल्या रही होगी तो जरूर जावेगी। जो किस्मत में भगवान नै लिख दी भाई, थम ना दुखी करो किसे दुखी इंसान नै, कदे नहीं करया करते, सबसे ज्यादा पाप लागै। दुखी इंसान कदे नहीं दुखी करना चाहिए जीवन में।